तू कोई डॉक्टर है या कोई तू छक्का है? छक्का जाणो तुम? हाय हाय लाला, 10 का नोट। ओ हिजड़ा। हिजड़ा। मतलब डॉक्टर का, हिजड़े का के कॉम्बिनेशन? तन्ने कौन सा चाहिए? तेरी इन अदाओं को देख करके। अच्छा। जब मैंने ये सोचा है। तेरी अदा मरीज बरगी मन्ने भी नहीं लागती, तू भी कुछ चाह रही है। अच्छा। हाँ। मैं के चाह रही हूँ? तू फिर ना के चाह रही, बात बता अपनी। अच्छा, सुन मेरी बात। डॉक्टर, हाँ। इन छोरियों के चक्कर में मत आ जा। क्यों? वरना तू कहीं का नहीं रहेगा। क्यों? क्यों? हाँ। कि छोरे कहते हैं कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। क्या बात? और तेरे जैसे डॉक्टर को हमने अंगूठे पे नचा रखा है। अच्छा। हाँ। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। और ये जो भाई बैठे हैं ना ये, हाँ। ये शर्म कर रहे हैं मेरी, मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। मेरी बात सुन ले डॉक्टर। हाँ जी। मैं अंदर बिल्कुल भी नहीं जाऊं, और अगर अंदर मैं चली भी गई तो पर सुआ नहीं लगवाऊं। देख, सुआ तो लगवाना पड़ेगा। ना। तेरी क्योंकि डॉक्टर, हाँ। मुझे सुए से बहुत डर लगता है। ना डर, तेरा मैं काट दूंगा। ना। अरे सुन, बिना सुए काम थोड़ी चलेगा। अच्छा। और? सुआ, सुई लगाएगा या सुआ? सुआ लगाऊंगा जिब ही मेरा कुछ बनेगा, नहीं के फायदा फिर। अच्छा। हाँ। हैं? बुखार आ जावे, मेरे लगा दियो इसने। अच्छा। अच्छा, तो सुन ले मेरी बात। अच्छा डॉक्टर, हाँ। इस तेरी मैं बातों को सुन करके, इन तेरी अदाओं को देख करके, अच्छा। इस तेरी दवाई को देख करके, अब मैं कुछ थोड़ी थोड़ी सी ठीक हो गई हूँ। बातां तै ठीक होगी। बातां से ही ठीक होगी। जिब ही तो मैं कहूँ बावली, के? तू भीतर चाल, जल्दी ठीक हो जाएगी। भीतर तो मैं नहीं चलूं, मैं वैसे ही ठीक होगी तेरी बातों से सुन सुन के। अच्छा। अब मैं ठीक है, मैं जा रही हूँ फिर। हाँ, सुन, और ना जा तू। हाँ, ठीक होगी ना? देख, हाँ। मन्ने ठीक कर दी। हाँ। तेरे ते फीस नहीं लूंगा, नाच के दिखा दे। नाच के? देख छोरे, हाँ। देख डॉक्टर, तू जो समझ रहा है ना, पागल, जिस फीलिंग में तू लग रहा है, जिस चक्कर में लग रहा है, पागल, उसमें कुछ नहीं रखा। बावली, सब किमे में सै, तू नाच के दिखा। मेरी बात सुन। हाँ। एक बात बताऊं डॉक्टर? कहते हैं कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। ओए होए। वाह वाह तो करो। वाह, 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 वाह। कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और डॉक्टर, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। नहीं, नहीं, मजा नहीं आया तेरी बात में। अच्छा। मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। कौन सी? के छोरी, दिल दे एक को, वो भी किसी नेक को। अच्छा। दिल दे एक को, हाँ। वो भी किसी नेक को। हाँ। और जब तक ना मिले वो एक, हाँ। एक एक मौका दे दे हर एक को। ओ डॉक्टर! हाँ। अब तू के चाह रहा है, नू बता मेरे से। छोड़ दे ना, मैं चाह रहा हूँ, तू कर ही नहीं सकती। अच्छा, हाँ। के चाह रहा है, बता। ना, तू छोड़। ना, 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 बता। तू कर ही नहीं सकती। डॉक्टर, तूने मुझे ठीक कर दिया। अच्छा, नू बता, हाँ। अगर मुझे फिर दोबारा आना हो तो मैं कौन सी तारीख को आऊँ? तू रोज आ। सच्ची? माँ की। अरे, कोई और मरीज भी तो आता होगा थारे धोरे। ना, तू बीमार ना हो, ठीक हो ना? हाँ। जिब भी आ जाइए, सुआ तेरा फिर भी लाऊंगा मैं। क्यों? चाहे पानी का लाना पड़ो, लाऊंगा। क्यों? क्यों? तू फ्री में आ गई, तेरे ना किमी फायदा तो करना पड़ेगा ना। अच्छा चल ठीक है। हाँ। अभी तो मैं जा रही हूँ, पर नू बता मुझे फिर कद आना होगा? तू कबे आ जा। अच्छा, हाँ। कद भी आ जाऊँ? कबे भी। तो सुन ले मेरी बात। कद आऊँ? कद आऊँ? कद आऊँ? तू एक बार मेरे गुरुजी की दवाई ले ले, 9 महीने बाद ही आओगी। हाँ। यो क्या कर रहा था तू अभी अपने मरीज के साथ में? देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मैं मरीज था, तू भिड़वा नहीं है रही। मैं नू कह रही हूँ मेरा इलाज कर दे, ना तो मैं अब कुछ ही देर की हूँ मैं। के? कुछ ही देर की मेहमान हूँ मैं, ना तो ऊपर पहुंच जाऊंगी। ना, तू चिंता ना मान, तन्ने मरण कोन्या दूं मैं, तू टेंशन क्यों ले रही? उरे ना जा तू। अच्छा, और डॉक्टर? हाँ। नुई बकवासी मेरे साथ में नुई बोलता रहेगा या कुछ देगा भी मुझे दवाई ववाई? तन दवाई, भीतर ले चाल, तने मैं न्यू कहूँ तेरी ठीक ही कर दूंगा मैं तने, दवाई ना देता मैं। तो इतनी अंगड़ाई के साथ में क्यों कह रहा है तू? कोई कन्या की आवाज है कोई। गुरुजी, कंपाउंडर जी, एक बार चेक कर के आओ कौन है। हाँ भाई, कौन है? पकड़ के ले आओ। हाय डॉक्टर। डॉक्टर कोन्या, मैं कंपाउंडर हूँ। मरगी। मरगी? ओए माँ। रुक तो सही, तेरी माँ भी ठीक करेंगे, रुक जा। के दिक्कत है तेरे? दिक्कत? हाँ। चेक करो पहले एक बार। चेक हम नहीं करेंगे, म्हारा डॉक्टर साहब करेगा। उरा ना, उरा ना। जा। आप कौन हो? मैं तो पर्ची बनाणिया हूँ। ओहो, पर्ची बनाने इतना बड़ा। हाँ। और थर्मामीटर तो मैं ले रहा हूँ, तू उरा ना। अच्छा। हाँ। मतलब यू कैसा कर रखा तुमने उल्टा? थर्मामीटर तो मतलब इसका। कई कई काम छोटा करे, कई कई काम बड्डा भी करे है। अच्छा। मरीज मोटे भी आ जा, पतले भी आ जा, तू तो मोटी हो रही है, देखे मानवी जी लिकड़न हो रहे ने भी ठीक करना पड़ेगा। अच्छा। हाँ। हाँ, तू मेरे लायक मरीज है, उरा ना। हाय डॉक्टर, मैं मर गई। हैं, के मर गई? बीमार होगी मैं। बीमार होगी? हाँ। क्या हो रहा है? क्या हो गया? हाँ। एक बार चेक करो पहले। चेक करूँ? हाँ। चेक तने भीतर करूँगा, चल। ओ डॉक्टर! हाँ। मैं इतनी ज्यादा बीमार हो रही हूँ, मेरे मुंह ते आवाज भी नहीं आ रही। अच्छा। मेरे पे चला भी नहीं जा रहा, देखिए। ओहो, तेरो पैर भारी दिखे फिर। अरे डॉक्टर साहब। हाँ जी। मैंने पिछाण ली। हाँ जी। दिन में इसकी माँ भी आई थी मेरे कने। अच्छा। हाँ। मेरे तो नहीं बताई। अब मेरे तो इसने भी नहीं बताई कि मैं आऊंगी। अच्छा। और सुन ले, इनका वंशानुगत बीमारी है। इसकी माँ के भी बीमारी, इसके भी बीमारी है। कौन सी बीमारी है? अब आज तू चेक करके दिखा। पीढ़ियां सी चलती आ रही बीमारी। हाँ। साली मैं मेटूंगा। चेक कराओ मेरे को। ओए! Don't touch me, my तन बदन। ओहो, करंट आ गया, न्यू बता। हाँ। तेरे बीमारी है? और दूर से बात कर पहले। ओहो, तू इतनी क्यों गरमा रही है, न्यू बता। सुन, न्यू बता, तन्ने चक्कर आवा है? चक्कर? हाँ। बहुत। हाँ, चालण में दिक्कत होती होगी। चालण में भी दिक्कत होती है। ओहो, न्यू खट्टा खाण ना जी करता होगा। हाँ, नहीं, नहीं, बिल्कुल भी नहीं। तेरे बालक हो गए? नहीं। क्यों? अभी तो मैं कुंवारी हूँ। कुंवारी के बालक ना होते। तेरे होते होंगे। ना, वो ना होते ये। नहीं होते। कोशिश करके देखी है? ओए! हाँ। तू है कौन? मैं डॉक्टर हूँ। तू डॉक्टर? हाँ। तू मुझे डॉक्टर नहीं लगता। क्यों? तू तो कोई न्यू ही है, झोला छाप। झोला छाप ना, बहुत जोर का आदमी हूँ मैं। मेरी बात सुन, कि मुझे नादान मत समझना डॉक्टर, मैं सब कुछ समझती हूँ। हैं? मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। खामा। तेरी माँ की। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हाँ। और तेरे जैसे डॉक्टरों को, तेरे जैसे डॉक्टरों को अपनी सलवार की नाड़ी की गांठ में रखती हूँ। ओहो। तो मरीज छोरी के, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल आता है। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। इतनी तो दम है। और मेरे इन बरगे कितने के तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ए! डॉक्टर! हाँ। इधर आ। कि फालतू मत बोले, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। तू मेरी नाक तोड़ देगी अब? हाँ। तोड़। के फालतू मत बोले, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मरीज से ज्यादा पंगे लेगा ना, तो डॉक्टर मैं तेरा ही नींबू निचोड़ दूंगी। तो एक काम कर, तू निचोड़ दे नींबू सा। निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। मैं नू कह रही हूँ डॉक्टर, बकवास बहुत हो गई। अब मुझे चेक कर, नहीं तो मैं मरने वाली हूँ। मरेगी? हाँ। तो अपनी बात बता और मेरी सुन। द्रौपद चाल मेरे संग में। ना, ना। वो अंधे का अंधा याद करे। तो मेरी बात सुनिए। हाँ। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। वे द्रौपद चाल मेरे संग में रे, द्रौपद चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। मैं जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ए, रे कालू बना दे। रे कालू। न्यू कहे, मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे? हाँ। भाभी द्रौपदी, तू जाने है इज्जत के हो है? तुम जानती हो इज्जत क्या होती है? मैं तो जानता हूँ। मैं भी जानती हूँ तो। के हो है इज्जत? तुम्हारे क्या होती है इज्जत? हमारे तो सारी इज्जत ही इज्जत है। कित लटक रही है इज्जत तेरे? के हो है इज्जत? इज्जत की डेफिनेशन, परिभाषा क्या है? ये होती है कि छोटों का, बड़ों का मान सम्मान करना, ये सब इज्जत होती है। अच्छा, लेकिन तुम में तो वो है नहीं ना। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि तुम्हें ये नहीं पता, हाँ, कि बड़ों से, छोटों से बात किस तरीके से की जाती है। किस तरीके से की जाती है? रिश्ते में मैं तुम्हारी भाभी लगती हूँ। हाँ, तो मैं तने भाभी कहूँ, बुआ थोड़ी कह रहा हूँ तने। ना तो तू न्यू कह रहा है, "चल सभा में, चल सभा में।" भाभी द्रौपदी तो कही होगी। ना कही ना। ना कही। आके तने राम राम भी नहीं कही मने। राम राम करण के तेरे काम कोन्या, क्योंकि समाज में दो प्रकार के आदमियों का मरना होता है, एक इज्जतदार, एक शर्मदार। तू कोई सी भी कोन्या। अच्छा। जे तू शर्मदार होती, जे तू इज्जतदार होती, अगर तू इज्जतदार होती ना, तो जेठ, जो कि ससुर के बराबर का नाता होता है, उससे तू अंधे का अंधा ना कहती। कम बोल, कम। और तू शर्मदार होती तो समाज में एक पति की पत्नी को पतिव्रता कहते, न्यू पांच पांच खसम बनाए ना डोलती। ज्यादा बोलने की जरूरत नहीं है। अरे, तुम अपने आप को क्षत्रिय बताते हो ना? हाँ। लेकिन मैं तुम्हें क्षत्रिय नहीं मानती। और? तुम तो हिजड़े हो, हिजड़े। आज वही तो तेरे को सभा में ले जाकर सबूत दिखाऊंगी इस बात। बड़ी बात। क्या? ओहो, ओहो। ओए तू इज्जत ने के जाने, री तू इज्जत ने के जाने, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। ठंडा कर ले मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। ठंडा कर ले मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। इन बातां तै कदे द्रौपदी मेरा हृदय होता नरम नहीं। हमें बहू बेटी न बुरी तको हो, यो छतरी का धर्म नहीं। तुम बहू बेटी ने बुरी तको हो, यो छतरी का धर्म नहीं। मन्ने हलकारा मत ना तू जाने, ओए मन्ने हलकारा मत ना जाने, मन्ने हलकारा मत ना जाने, तू मत ना घणी बकवाद करे। दुशासन तेरे सर पड़ जागी, मत ना घणी अनादि करे। मैं सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। भाभी, आपको याद तो आ गया होगा ना कि मैं क्या बात कर रहा हूँ, मतलब तने किस तै कही होगी अंधे का अंधा। हाँ, याद है। याद है ना? कि मैंने अपने जेठ जी को, हाँ, इंद्रप्रस्थ के महल में अंधे का अंधा कहा। देखियो, आ गया जेठ जी तेरा। अच्छा, है ना, जागो है। ओहो। सुन, सभा में चलना होगा। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। नहीं जाऊंगी। सुन ले मेरी बात। क्या है अपनी बात? म्हारी अनाद बतावे से रे, म्हारी गलती बतावे से, तने अपनी खता बताई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। बेकायदे मत बोले ज्यादा, खाती तेरी कमाई नहीं। बेकायदे मत बोले ज्यादा, खाती तेरी कमाई नहीं। तेरा नंगा नंगा नाच देख। देख ले। ओए तेरा नंगा नाच देख के, तेरा नंगा नाच देख के दुर्योधन परमाद करे। नहीं किसी में जोर किसा जो मेरा गंगा जी में गाद करे। मैं सभा में जाने लायक ना मेरी, तू इज्जत बर्बाद करे। के कहती भाभी द्रौपदी, नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में गाद करे। गाद करे। शायद आपको एक बात का पता नहीं है। और कृष्ण जी, सुधीर पहलवान जी, बलदेव पहलवान जी और मनोज जारोड़ा जी, ये सभी 1100-1100 रुपए से मान सम्मान करते हैं। इनका बार बार धन्यवाद। भाभी, आपको शायद एक बात का पता नहीं है। किस बात का? तू न्यू कहे ना कि नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में गाद करे। हम एक आधे कोन्या। फिर? 100 भाई हैं, 100। एक बहन दुसाला, कुल मिला के 101। अर तू सोच, 101 आदमी अगर किसे नाले में या कोई नदी में जोर जोर का कूदेंगे के गिदड़ नहीं ठा देंगे? हम तो नदी में नाले में गिदड़ ठा द्यां, अर तू का तेर में ठा द्यां। तू जितनी बात करता है ना कि मैं न्यू हूँ, मैं न्यू हूँ, मैं न्यू हूँ, हाँ। तू कुछ भी नहीं है। कुछ भी नहीं हूँ। मेरे सामने कुछ भी नहीं है। सभा में चाल, आज सारी बात बताऊं। रुक, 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 रुक। हाँ। एक काम कर। वाए कहेगी तू, और तो के कहेगी? ना कहूँ, चल सुन मेरी बात। तेरे ही माथे। मार दूंगी जान ते। बावली हूँ ना मानिए, स्टेमिना बहुत ले रहा हूँ। तेरे ही माती ने देखेंगे, तन्ने नंगी नाच नचावेंगे। तू कौन नचाने वाला है जब खुद भगवान बचावेंगे? रे कौन नचाने वाला है जब खुद भगवान बचावेंगे? आज सभा में तन्ने नंगी करके ये कौरव खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले के खेल खिलावेंगे? वो सृष्टि के रचने वाले ये के खेल खिलावेंगे? तेरे जैसे मुजरिम पे बता। ओए तेरे जैसे मुजरिम पे बता, तेरे जैसे मुजरिम पे बता, कौन दया जल्लाद करे? तुम कौन दया करने वाले, इस पर सबकी इमदाद करे। मैं सभा में जाने लायक ना मेरी, इज्जत बर्बाद करे। ये बात भाई, हाँ। भाभी द्रौपदी, आपको शायद एक बात का पता नहीं है। किस बात का? ईश्वर हमेशा सच्चे और अच्छे आदमी की मदद करता है, तेरी जिसी की कोन्या करता। तो मैं सच्ची हूँ? तू सच्ची? तू बेरा के है? के, कौन हूँ? 13 ताली, नागण काली। डस लूंगी ना, मर जाएगा। मैं? हाँ। बावली सपेरा हूँ, तेरे सारे जहर ने चूस लूंगा। तेरे में ना कुछ भी अब। हैं? तू तो ऐसी ही है बस, ऐवें ही खामखाई। नुई। नुई। तन्ने सारी बातां का पता चलेगा। हाथ मत लगावे, नहीं तो काट दूंगी यहीं ते हाथ। हाँ, मन्ने न्यू तो बेरा पाट लिया भाई, भीम तन्ने बढ़िया माल खुआवै सै, पर सुन। तू भी खा ले कर कुछ माल। अरे मेरा ना तो तेरे भी दाग ही लगेगा। सुन मेरी बात। भीम तन्ने माल, न्यू तो मन्ने पता चल गया, न्यू हाथ हूथ पकड़ के तू चलेगी नहीं। ना। लास्ट में तेरा बढ़िया गंडा करूंगा। तू? हाँ। मर जाएगा तू। एक बार और कोशिश कर ले, चाल। राजी ना चालूं। राजी राजी ना? ना। चाल। राजी राजी ना? नहीं जाऊंगी। सुन ले मेरी बात। क्या रे? रूख दूसरा लगी जमावण, रूख दूसरा लगी जमावण, तन्ने पहला बोया काट्या ना। साच कहे बिन प्यारे देवर, दिल यो डाटा जाता ना। साच कहे बिन प्यारे देवर, दिल यो डाटा जाता ना। हमने कौरव कौन कहे, कोई नहीं। जो तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का कदे भेद किसे न पाटा ना। उस ईश्वर की माया का रे भेद किसे न पाटा ना। ओए पहला करया हुया भर ले, ओए पहला करया हुया भर ले रे, पहला करया हुया भर ले, क्यों ताजा खड़ा फिसाद करे। गुरमान सिंह के भजनों की नित नई रघुनाथ राज करण में सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। द्रौपद चाल। आजा। चाल। तू चाल। चाल। हट। द्रौपद चाल। सूखी हवा बना रहा है। राजी राजी चल चाल। ना। सुन, चल चालां। ना। चल चाल। ना। द्रौपद चाल। बस। जोर, जोर लगाओ, जोर। सुन। जोर ना इसमें। सुन, कदे चल चालां। माँ की सौगन। द्रौपद चाल। वे तू नू ना चाला। सुन। द्रौपद चाल। इब के? पर नू झटका झुटकी में तन्ने कितनी दूर लेकर जाऊंगा, दरबार तो बहुत दूर है। ले जा। सुन, मैं ना करूँ किम भी। ओए द्रौपद चाल मेरे संग, मेरी अंधे का दाया।